और समाजी लोग कहता अजीत से हमारा केंगा गो नहीं होला सरवा का मतलब कमल बास से केंगा होला वो सरवा का मतलब रउआ से केंगा गावत नहीं एह बात का जवाब दो एक बार ई सरवा लागत और से कहे कि सरवा कहत भाई है अजीत त जकरा दुख बहु हमरा के मत गाओ भाई है अजीत अजीत चल अजीत भाई हम वैसा के भाई हो 45,000 के शेरवानी किनने वाले का लड़का हूँ छोट भाई है कलाकार है भोजपुरी जगत में अजीत हलचल के समान किसी गायक व्यास का आवाज तत्काल रेट में नहीं है वो दूसरा रेट से दूसरा पर पहुंच सकता है नहीं कहत कि व्यास व्यास हम है ताकि जो गायकी उसमें है सारा लोग का आवाज ढीला को बिक दी 10 मिनट काम में खाली वैसा गायक है कि यहाँ गोलू राजा अनुपमा यादव फूल शर्माला गाली बदगावे में अजीत हलचल एगो पीस में इंगम गाइले कलाकार से गाइले जे कलाकार बा कब कब बनिहार से गावे पर जला दुख दे के तनी बढ़ा दो चलती में बाड़ो तोहरे बहाने रोजी आवतानी तोहरे बहाने रोजी आवतानी दिन बीत जाला ताकत पिपरा के छाव दिन बीत जाला ताकत पिपरा के छाव पर विश्वास नहीं खाला में ढकेला ए जान आवई करे जाओ जान हमार ले लो अब लोग देखे ना दी वो पर है लो सोलवा के डनार धला सरको बिहार में सब यूपी में सरको सोलवा के डनार धला चलो प्यार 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 चलो प्यार वाला चलो प्यार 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 चलो प्यार वाला एक असली नाई निर्मला जी देव तने गिनाई कोने के फुहर गा के मार्केट बालो रो में धाकड़ धाकड़ को सजिंदा बैठल बालो हां मनोज गिरी के खेदले होइलो मनोज गिरी के खेदले होइलो में के जितना जना बजाओ तलो हां गलती कनी हां अभी वो लोग रेट मनोज बा में 300 से बेसी ना रहलो ना रवा बढ़ा दे तनी अचानक हमर में ना बढ़ा दे हमर में बेंजू 800 पर बजेला हां अभी ऊपर से भाड़ा भी नहीं देना 1 रुपया अभी बजाओ तो हम 800 पाई हमने में अरे वो पगलात नहीं अब हमारा उतना दी याद देखे के बजाओ तो हमारे को याद ना रहेला ना अब ये कहत कि डोरे दुगो न चले ना हां ओहे छिनारी के दे सवेरे फेल कोइला सियो हरे में एगो सिटी कॉल के कह देले हो आ ड्राइवर साहब ने के ते गोल के कह देले हां हिना जनी है का बतिया के लेल बनी हां मलिकार से अलग अलग रेट पर दोनों जने मलिकार के दबे बने के जाना कि कहीं आले एही तोरे चुप चोरी चली कहीं आले एही तोरे चुप चोरी चली
रह से बात कैले रहलो आसन 16-28 वाला नु 28 आसन 16-28 वाला 28 फरवरी। हाँ 60,000 मंगल रहने हम 75 पर बहना लेकर लौटा देने कि ना दूर पड़ता तारा के 75 पर बहना लेकर प्लस गाड़ी खर्चा लौटा देने के ना उतना लंबा हम आसन सुन जाए बंगाल में हमारा जब बिहार में प्रोग्राम मिला था तो एक पक कहो कि ना पहले पूछे निर्मला बड़ी तो हाँ कितना मंगल बड़ी तो 60,000 हमको तो हम उनका से ढेर पुराना है एक खड़ा कर दिलो तो ना ब्याज 75 ले ले गाड़ी खर्चा ले ले तब वो लौटा दिल बने डायरी में लिखल हो जाए फ्लाइट से बात हुआ है। फ्लाइट पर हम ना जाइले ट्रेन पर ना जाइले सीढ़ी पर चढ़ाव में जब मंच पर चढ़ाव में गिरला तने हम जाई सीढ़ी चढ़ा प्रोग्राम खाती हमार गाड़ी जहाँ ले पहुँचला तहाँ ले जाइले कोही आले एही तरह चुप चोरी चले करो इंतजार यार यूपी में गोली गोली ए दिलवा के हाल बोलो के करास कोई ए बुढ़ियो नहीं कैसा हाथ बोला अब कैसे सोही ए मोटकू बड़की माई बन के दीवानी हमर हाथ धाला बन के दीवानी हमर हाथ धाला चल प्यार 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 चल प्यार बोला चल प्यार प्यार चल प्यार बोला एगो गाना के जवाब तैयारी हुई तो दूसर गा दे स्टॉक ढेर बनू एगो रुआ तैयार करब जवाब हमार पहले दूसर पुराने कह दे रुआ कि एकदम नया नया लिखे निर्मला जी मुंह से हवा मत बने पटक दे मानो कर पटक दे अच्छा हमारा कहे का मतलब कि चाकू खरबूजा पर गिरे चाहे खरबूजा चाकू पर गिरे का मत है कहीं नहीं हुई खरबूजा तो लइकवन को मत पड़ के कहीं रहो जमला जस लइका बा रह दो मलिकार कहते हैं कि जी क्षमा कर डॉक्टर साहब के हाल बन जा डॉक्टर साहब पर एको चुटकुला ना कने हो नीमन कहो डॉक्टर साहब ए स्वीटी क्रिया जाए ना अच्छा दे छोड़ हमारा बहुत सिर हो जाओ पानी हम चुप रहना ऐसे कह क्या रोगा पगलाई बीमारी के ना हम तो बताए ही 12 मास में कोनो बात पगलाई मत एगो डॉक्टर साहब सही ऐसा ना एगो धनिक मेहरारू रहली हां मोटे मोटे बूढ़े देखो हां भाई ऑपरेशन करे के टाइम रहे तब बिजी आदमी रहली हां कहले कि डॉक्टर साहब ये डॉक्टर साहब छुटकारा कितने दिन में हो जाएगा हां डॉक्टर साहब कहने कि अगर ऑपरेशन सफल हो गया हां तो 15 दिन के बाद छोड़ देंगे यस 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 एक और माने माने तो कहने कि ऑपरेशन सफल हो गया हां टका को काट के छोड़ दे चल जेबू चल जइयो एक बाद कहले कि यदि असफल हो गई तो तारे के छोड़े के पड़ी तार खानदान के लोग रो रो के उठा के लाश लेके चले एगो तो इंजीनियर हां नौकरी ना लागल ना घूस दे के पढ़ले रहले हां आ गांव के भोला भाला जनता के बेवकूफ बनावे खातिर हां एगो क्लिनिक खोल देले आ उ जानत कुछ ना डॉक्टर साहब ना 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 आ लिखवा देले कि बीमारी ठीक होने पर यस 300 रुपया लिया जाएगा अगर ठीक नहीं हुई 1000 वापस दिया जाएगा निर्मला जी के दुल्हा कहले कि रही बेवकूफ बनौले बड़े कि हम बेवकूफ बनाई गईले बीरबल भाई कहले कि कारूल बात बीमारी अच्छा होने पर 300 लिया जाएगा नहीं अच्छा होने पर 1000 इनाम दिया जाएगा यस यस कहले कि वही करी तो हम आइल बनी हमारा जीभ पर कुछ स्वाद बुझाते नहीं लो का कुछ नहीं
ना कंपाउंडर यस सर 24 नंबर बोतल लेकर आओ आओ 4 बूंद जी पर गिराओ आओ जी पर जब 4 बूंद गाढ़े स्प्रिट गिरावल गई हां तो कहता ये मर्द स्प्रिट हका हो बोले कि आपका स्वाद वापस आ गया आ गया 300 रुपया दीजिए दीजिए ले ले हले उगर ले 1000 ठगे तले 300 दे के बोका नियर मुंह कोइले बड़े बोका नहीं फिर बिहान में कहले कि रह उपाय लगावे दो दूसर का दिन करे कहले डॉक्टर साहब यादाश्त बिगड़ गइल बा कुछ याद नहीं पर काल का भइल परसों का भइल कहले कि ठीक हो जाएगा कंपाउंडर यस सर 24 नंबर बोतल लेकर आओ तो तले ही कहता कि चुप रही कहने पे लड़ रहे स्प्रिट रहुए आपका यादाश्त भी वापस आ गया 300 रुपया और दीजिए 600 दे डाले अब तो मुंह और चौथा जस कइले बड़े और घर निर्मला जी को नहीं ना चले वो भटाई में से कमाई रह जाए तीसरा दिन फिर जाता रहे डॉक्टर साहब तू अते आइल बनी आंख से लोगते नहीं कहे कंपाउंडर यस सर इसका कोई इलाज है नहीं कहले कि नहीं सर नहीं 1000 रुपया दो अब इंजीनियर के कंपाउंडर तेज रहलन 50 के नोट 10 गो देहले ले है 1000 10 गो गिन ली वो तो रहे 500 अभी मिलावत रहे 1 2 3 कहले कि 10 गो बा 50 टकिया 500 नु भाई कहले कि 500 दो दोनों है ना 300 दो तार नजर काम करे लगा 900 दे के अबू का बन रहा ध्यान दी नुरमुल जी हमने के नचनिया कोई जहाज से उतर है जूली के नाव कहां बाड़ू फिर 1000 डॉक्टर साहब हमरा विनोद भैया एगो और ही काम करे को विनोद भैया हमरा के बोलाए चाहे मत बोलाए इनको को बोलाए चाहे मत बोलाए गांव में कौन वैसा काम करी जाला कि जो इतिहास बन जाए बाबूजी चल गई नहीं आप खजाना के जब कमी बाना ना जो ये मर रहनी भले को हम भी साजे बज के आके घूम ले पुण्यतिथि करा के जिला में रिकॉर्ड बनाओ हर एक साल भले प्रोग्राम ना हो के 10 गो ब्राह्मण लोग खाई गांव जवर के लोग खाई वो चाचा के नाम पर ई काम जरूर करे करवा सके जन्नी आयरा सब के व्यवहार देखले बनी अगले साल से हम रुपये पैसा नहीं कह सकत बाकी पुण्यतिथि करावे को पक्का हमने कराई ले जा ना वो जे रोक दो करे कोई जा अब तने वही नाम के जब बदला में गालो कुछ